धमतरी जिला के कई ठन विभाग म गुणवत्ताहीन निर्माण कार्य ल लेके कई बार शिकायत करे गए हे, फेर जिम्मेदार अधिकारी, कर्मचारी अउ ठेकेदार के ऊपर कार्रवाई नइ होए ले भ्रष्टाचार म लिप्त अधिकारी, कर्मचारी अउ ठेकेदार मन के हौसला ह बुलंद हो गए हे। आज जोन मामला सामने आए हे, वो ह धमतरी जिला के कुरुद विकासखंड के आय, जिहां गुणवत्ताहीन निर्माण कार्य करके शासन के पैसा ल जमके बंदरबाट करे जावत हे। अब बात आथे कि अइसन गुणवत्ताहीन निर्माण कार्य करइया ठेकेदार अउ जिम्मेदार अधिकारी मन के ऊपर जिला प्रशासन ह का कार्यवाही करही अउ आखिर कब करही। आवा जानबो हमर धमतरी रिपोर्टर ले का हे पूरा मामला अउ ये मामला म धमतरी कलेक्टर रजत बंसल के का कुछ कहना हे। आज हमन आहन धमतरी जिला के कुरुद विकासखंड, जहां कुरुद विकासखंड में मुख्यमंत्री ग्राम सड़क एवं विकास योजना के तहत सड़क बनाए हे। यहाँ मार्ग के जो नाम है, कुरुद स्टेशन से कन्हारपुरी से भूसरेंगा पुल तक, लंबाई जो है 2.1 किलोमीटर और लागत राशि जो है 1 करोड़ 39 लाख रुपया। ये जो कार्य प्रारंभ होए हे वो 10/7/2017 के, कार्य जो पूर्ण तिथि है वो 1 वर्ष के है। और ठेकेदार के जो नाम हवे राहुल कंस्ट्रक्शन धमतरी, कार्य एजेंसी है कार्यपालन अभियंता, सह सदस्य सचिव परियोजना क्रियान्वित इकाई। आओ आप मन ला देखलाबो कि जे 1 करोड़ 39 लाख के लागत से जो सड़क बना है, आज वो सड़क की स्थिति का है। आप मन ला बता दूं, ये सड़क ला अभी 2017 लिखा है, लेकिन कार्य जो पूर्णतः दिनांक अभी बोर्ड ओकर देखे नहीं हन, और एला 1 साल में बनना रहिस हे, 1 साल अभी होए नहीं है। ये 2019 में सड़क अभी पूरा होए। हमन यहाँ जो ग्रामीण उकर मन से चर्चा करेन तो मन बताइस कि अभी 2019 में सड़क ला पूरा करे है और अभी लगभग 6 महीना नहीं होए है और सड़क जो है ओकर परखच्चा उड़ना चालू हो चुके है। आज ओकर का स्थिति है, आप मन ला भी देखलाबो। ये आप देख सकते हो सड़क की अभी स्थिति का है। अभी ये सड़क ला बने ज़्यादा दिन नहीं होए है, 2-3 महीना होत हे और ये सड़क अब धंसना चालू हो गए है। आप देख सकते हो कि ये सड़क की का दुर्दशा होत हे। ये सड़क ला भी ज़्यादा से ज़्यादा वो जो है 3 से 4 महीना होत हे और ये सड़क की स्थिति आप देख सकते हो, देख सकते हो ये अभी सड़क के स्थिति का हवे। ये आप देख सकते हो अभी जे सड़क ला भी कुछ दिन होए हे, पूरा उखड़ना चालू हो गए, पूरा सड़क अब पेचकस हे, लोडिंग के चले से आप देख सकते हो। ये आप देखो, ये वाला, ये सड़क की स्थिति अभी वर्तमान में देखत हो आप कर का है। पूरा सड़क के स्थिति जो है काफ़ी बद से बदतर हो चुके है। जे सड़क ला भी बनाए 4-5 महीना होथे, आप ओकर स्थिति देख सकते हो। ये आप देख सकते हो, गुणवत्ताहीन निर्माण कार्य होए से ये जो पुल के पास में जो सड़क बनाए हैं, वह बड़े बड़े दरार आना चालू हो चुके हैं, पूरा सड़क जो है पेचक चुके हैं और एकर जो है अब स्थिति जो है बद से बदतर हो चुके हैं। आप देख तरह बेरहमी से सड़क जो है पूरा फट चुके हैं। आओ हमन यहाँ ए तरह सड़क ले आवत जावत है क्षेत्र वाला, एकर मन से चर्चा करबो और जानबो कि ये सड़क ह कब पूरा होइस हे। का नाम है बाबा? महेश राम सर। कहाँ रहत हो हम? चुरभट्ठी। अच्छा, ये सड़क ह कब के बने है? ये सड़क बने होही तो पहले गिट्टी उट्टी आगे से बिछ गई। पहले से बिछा डरिस हे, लेकिन ये सड़क ला कंप्लीट कब करिस हे पूरा ये काम ला? तो करीब 1.5-2 महीना हो। 1.5-2 महीना होत हे। अभी कौन से महीना चलत हे? अगस्त चलत हे। पाँचवाँ महीना में कंप्लीट करिस हे, पाँचवाँ छठवाँ महीना में 2019 के। हो सकता है, अभी महीना दिन में नहीं आए, गुजरे नहीं हुए हैं। हाँ, हाँ। तो लगभग 1.5-2 महीना होत हे एला कंप्लीट करे। हाँ। और ये सड़क ह पूरे हाथ जर्जर हो चुकी है अभी से, पेचकत हे। हाँ, हाँ। ये निर्माण कार्य मतलब कि कहीं न कहीं में गुणवत्ताहीन निर्माण कार्य होए है। हाँ। हाँ। एमे आप मन का चाहत हो बाबा, क्षेत्र वाला मन ह? सड़क ला मजबूत बनना चाहिए, अवैया जो एक तकलीफ नहीं होना चाहिए। हाँ, हाँ। काबर 1 करोड़ 39 लाख की लागत से बनत हे हम। हाँ, ठीक। हाँ। नाम है भैया? योगेश कुमार साहू। ये सड़क ह कब बने के चालू होइस हे, कब पूरा होए है? ये भैया 1-1.5 महीना हुआ है। 1-1.5 महीना होत हे अभी पूरा होए है। पूरा हुआ 1-1.5 महीना होत लेकिन सड़क काफी जर्जर हो चुकी है अभी से। हाँ यार, आगे भी जाके देखो तो वो भी वही है। पूरा ऐसने स्थिति जर्जर टाइप के। स्थिति वैसी है। हमन आहन, ये जो सड़क अभी जो निर्माण कार्य होए, तेकर जो कंप्लीट के डेट ये बोर्ड में टांगे हे, आप में देख सकते हो, विभाग के द्वारा, ठेकेदार के द्वारा जो है 3 साल के गारंटी पीरियड ला निकाले बर जब हमन गांव वाला और क्षेत्र वाला मन से चर्चा करेन तो क्षेत्र वाला मन की ये कहना है कि ये सड़क जो है 2017 से स्टार्ट होए हे और ये 2018 में कंप्लीट होना रहिस हे, लेकिन जो ठेकेदार के द्वारा जो काम अभी 2019 में, आज हमन आहन 6 अगस्त के समाचार बनाए बर आहन, और ये जो काम ला जो है जब क्षेत्र वाला मन से बातचीत करेन तो ओकर कहना है लगभग 1.5-2 महीना होत हे काम ला कंप्लीट होए, लेकिन यहाँ ये गारंटी के पीरियड ला जो गारंटी में डाले रहिथे, वो पीरियड ला निकाले बर ठेकेदार के द्वारा, विभाग के द्वारा का करे, आप ला देखलाबो। ये जो है डेट कंप्लीट, जो डेट एमे डाले है 9/7/2018, जबकि ये जो काम अभी जो कंप्लीट होए हे, ये 2019 में ये कंप्लीट होए हे। अभी अगस्त के महीना चलत हे, अब एक डेढ़ महीना होए हे एला कंप्लीट करे, लेकिन बोर्ड में जो नाम डाले हे वो 9/7/2018 के। एमे आप देख सकते हो जो कंप्लीट जो डेट है 9/7/2018 डाले हे। कार्य पूर्ण डाले के बाद आप देख सकते हो कि अभी भी जो सड़क में जो शोल्डर में मुरुम डालना है, वो मुरुम के काम अभी अभी अधूरा है कि एमे शोल्डर के कोई काम नहीं होय। आप देख सकते हो पूरा कि कुछ कुछ जगह में शोल्डर के में मुरुम डाले है और बाकी जगह शोल्डर में अभी भी मुरुम डालना बाकी है। ये आप देख सकते हो, यहाँ भी एमे जो शोल्डर में मुरुम डालना है, अभी भी मुरुम के काम अभी अधूरा है। जो है कितना गुणवत्ताहीन निर्माण कार्य में होए हे। ग्राउंड रिपोर्टिंग में तो जो है कार्य जब हमन गांव वाला करत हन, क्षेत्र वाला मन से, तो यहाँ जो एक निर्माण कार्य ला करीब डेढ़ दो महीना अभी कंप्लीट बतावत हे, लेकिन बोर्ड जो है यहाँ विभाग के द्वारा जो टांगे हे, ओमे 2018 के कंप्लीट डाल दे हे और अभी भी निर्माण कार्य अधूरा है। जो साइड में शोल्डर में जो मुरुम डालना है, वो मुरुम भी छूटे हे। तो आओ आप मन ला ले चलथन ये सड़क के मामला में, एमे संबंधित अधिकारी से हमन चर्चा करबो, ओकर का कहना है एमे। सर, ये जो है सड़क निर्माण कन्हारपुरी से कन्हारपुरी की भी सड़क की हमको शिकायत प्राप्त हुई है, उसमें हम लोग नियमानुसार जांच करा के कार्रवाई करा रहे हैं। धमतरी ले मोर सहयोगी दुर्गेश साहू के साथ मैं चंद्र प्रकाश सिन्हा, न्यूज़ 36 धमतरी।